अगर आप भी चाहते हैं कि आपन म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर कर ले और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेजेंटेड बाय ऑफर म्यूजिक। आप सुन रहे हैं देश सुनील के आवाज में। पहिले जब गई गावा नवा पहिले जब गई गावा नवा बोलंगे कबूत के जा लंगवा बोलनी तो कहे लागल सपना देखने भारी मुत तो रही यारी मुता गइली नारी रे सखी मिल गइल बा हमारा हतार मुतना रे सखी मिल गइल बा हमारा हतार मुतना रे सखी मिल गइल बा हमारा हतार मुतना हतार मुतना रे सखी मिल गइल बा हमारा रात बरन सुतेला लखी एने ओने करेला रे सखी कबो धरेला जो बना कबो पदमे हमरा धरेला पदमे हमरा धरेला पीछे आवे जब कबो करेला लब कबो पीछे आवे जब कबो करेला लब कबो रे सखी मिल गइल बा हमारा भातार मुतना रे सखी मिल गइल बा हमारा भातार मुतना रे सखी मिल गइल बा हमारा भातार मुतना भातार मुतना मिल गइल बा हमारा भातार मुतना देव सुनील राइटर काशी रंजन पजम में धोके रे सखी माना हम कइए सखी रवि रंजन सतारे रवि रंजन सतारे राजा बिहारी करेला पररारी पूजित बिहारी करेला पररारी जब बोली त जाला रूठना भातार मुतना रे सखी मिल गइल बा हमारा